हेलो हाय नमस्ते खुशी रे था समस्ते मोर यूट्यूब चैनल टेस्टी लैब को आपण मानू बहुत बहुत स्वागत। चलतु स्टार्ट करवा आज रेसिपी। आज आम बनइबा वेजिटेबल उपमा। से जहाँ सब दरकार मुझे रखीदे कि बंधाकोबी कैप्सिकम गाजर बीट को आम काटिकी छोट छोट रखीदे, कि बादाम बुट डाली किसी समय आगु भिगेकी रखीदे, अदा भेसुंग पत्र नहीं कि हेंगू आम सुजी की रखीदेचे। एबे कढ़ई रे घी गरम करी सुजीटा को आम हल्का भाजिबा, जमती लाल कलर तार चेंज कराहबनी, जमती किसी समय आम ताको भाजिबा। भाजी हो गला पर ताको अलग जगह बाहर करके आम कढ़ई रे तेल गरम करी ता देहरे सोरिष देदेबा। सोरिषटा फुटी आसले अदा और भृसुंग पत्र पकईदेबा। काटिकी रखिथिबा गाजर कैप्सिकम बीट को देकी भल भाव में मिसईदेबा। सेटा टिके भाजी भिजेकी रखिथिबा बुट डाली ता देहरे देदेबा और बादाम को दे ताको आम भल भाव में भाजी नबा। भलसे भाजी हो गले काटिकी रखिथिबा बंधाकोबीटा देदेबा। बंधाकोबीटा भल भाव में भाजी हो गले किछि हेंगू पकईकी ताको आम मिक्स करी ता देहरे पानी आवश्यकता हिसाब से पानी देदेबा। पानीटा को आम घोड़ेकी रखीदेबा। 5 मिनिट भितर से पानीटा फुटीजिव। पानीटा भल से फुटिले आम भाजिकी रखिथिबा सुजीटा को अल्प अल्प दे ताको मिक्स करबा, जेमती किछि लम्स न रहिबो। ताको धीरे धीरे भाजिकी मिसईदेबा। ताको घोड़े घोड़े 5 मिनिट रखीदेबा। एबे हमर उपमा प्रस्तुत हो गलानी। भल लागिले ट्राए करिवे निश्चिंत। वीडियोटी जदि भल लागिला लाइक करिवे। मो वीडियोटी देखिबा पई बहुत बहुत धन्यवाद।